तेहरान में इसराइली हमले में शहीद हमास सरबराह इस्माइल हानिया जी जनाज़े निमाज़ अदा। ईरान के सुप्रीम लीडर आयतुल्ला खामनई जनाज़े निमाज़ पढ़ाई। इस्माइल हानिया जो मढ़ अॼु कतर जे गादी वारे हंधि दोहा मुंतकिल कयो वेंदो। जुमे ते दोहा जे इलाक़े लोइसिल जे क़ब्रिस्तान में तदफ़ीन कई वेंदी। विच ओभर जे छिकताण वारी सूरत हाल ते गॾियल क़ौमुनि जी सलामती काउंसिल जो हंगामी इजलास चीन, रूस ऐं अलजज़ाइर पारां हमास सरबराह इस्माइल हानिया जे क़त्ल जी मज़म्मत। इजलास में विच ओभर जी छिकताण रोकण लाइ सिफ़ारती कोशिशूं तेज़ करण ते ज़ोर। अमरीकी अख़बार मूजिबि ईरान जे सुप्रीम लीडर आयतुल्ला खामनाई इसराइल ते सिधी रीत हमले जो हुकुम ॾेई छॾियो। इस्माइल हानिया जी शहादत ते ईरान इंतक़ाम जी उञाण ॻाढ़ो झंडो फड़काए छॾियो। कराची के मुख्तलिफ़ इलाक़नि में रात खां वफ़े सां बरसात जो सिलसिलो जारी। क्लिफ्टन, सीवियो, क्यामाड़ी, सदर, कोरंगी, मलीर ऐं ॿियनि इलाक़नि में वसकारो। बरसात सबबि शहर में मौसम ख़ुशगवार थी वई। लाहौर में तूफ़ानी बरसात सबबि पाणी अस्पतालुनि ऐं घरनि में दाख़िल 400 खां वधीक फीडर ट्रिप थी विया। वफ़ाक़ी सरकार पेट्रोलियम शयुनि जे अघनि में घटिताई जो ऐलान करे छॾियो। पेट्रोल 6 रुपया 17 पैसा, हाई स्पीड डीज़ल 10 रुपया 86 पैसा सस्तो, गासलेट 6 रुपया 32 पैसा ऐं लाइट डीज़ल 5 रुपया 72 पैसा घटि करे छॾियो। वज़ीर आज़म जी मंज़ूरी बाद नाले खाते नोटिफिकेशन बि जारी करे छॾियो। अॼु खां नयूं क़ीमतूं लागू। ओबावड़ो में हथियारबंदनि हथां 3 पुलिस एहलकारनि जे शहादत वारे वाक़े ख़िलाफ़ जुज़वी शटरबंद हड़ताल। धरणो सियासी समाजी तंज़ीमुनि जे अॻवाननि जे सॾ ते शहर में जुज़वी तौरु कारोबार बंदि करे मुख्य चौक ते धरणो हयो वियो। अॻवाननि पारां शहीद एहलकार जे क़त्ल में मुलविस ॾोहारनि खे गिरफ़्तार करण जो मुतालिबो।